बहू, ए बहू। हाँ माँ जी। तोर मायके में तोला प्यार से का नाम लेके बुलात रहिस वो? अइसन का सोचत हस? पर मायके में तो मोला कभी प्यार से बुलाइस ही नहीं। ए ददा, अइसन एकर करतब कि मायके में भी प्यार के नाम नहीं लेस। अउ कोनो नाम नहीं रहिस। सुन बहू। हाँ माँ जी। कबो भूल के भी चाय पिए के बाद कोल्ड ड्रिंक झन पीबे। बैगन। फेर याद करके तो पी सकथन ना माँ जी। अरे पागल। देख ले नालायक ला, कइसन बइठ के मोबाइल खेलत हे। पूरा दीपावली के सफाई ह बचे हे, कहीं चारों तरफ झाला झाला दिखाई देथे। अउ एला तो अइसन लगत हे जइसे लगत हे सरकारी छुट्टी लगे हे। बहू। हाँ माँ जी। कइसे हो? अई, तें तो अइसन बइठे हस, मोबाइल देखत हस, जइसे लगत हे सरकारी छुट्टी मिले हे। मस्त आराम करत हस, मोबाइल देखत हस। अई, पूरा घर के सफाई ह बचे हे। जा देख, मोहल्ला में सबके घर अब तक साफ हो गे। अरे, चार दिन दीपावली ह बचे हे, कब साफ करबे? अरे, मैं भी वही देखत, मोला ओकरे चिंता हे। मैं जानत हँव पूरा मोहल्ला के घर के सफाई होगे, मोरे घर बचे हे। बैगन। फेर का करों, धूल माटी के काम मोला सपड़े नहीं। एकरे सेती मैं भी स्टेटस चेक करत हँव सफाई के। स्टेटस चेक करत हस? कइसन स्टेटस चेक करत हस? का कचरा ह अपने आप ले व्हाट्सएप पे अपलोड कर दिही का? स्टेटस चेक करत हँव कहत हस? अरे, तें तो जब बोलबे उल्टा च बोलबे। कचरा ह अपने आप ले स्टेटस में नहीं लगाय, हव ना? एक आध अइसन ऐप आथे जेमे तोला वर्कर मिलथे काम करे बर। वही मैं खोजत हँव। देखत हँव सफाई वाले कोई वर्कर मिल जाय तो ओकरे से काम करवा लूँ। मोर से धूर माटी ह नहीं होय, सर्दी खांसी पकड़ लेथे, मैं नहीं कर सकूँ। जब बोलबे उल्टा च बोलबे। एक मौका हे सुनाय के। जानथस बहू? हाँ माँ जी। ये जो सुनीता नहीं हे, अरे जेकर घर नया बहू आहे। हाँ, कोन, सुनीता आंटी के? हाँ, पड़ोस में। हाँ। अरे ओकर बहू ह इतना दहेजलहा हे, इतना दहेजलहा हे, मैं तोला का बतावँव। अच्छा, दहेज में घर के हर एक सामान लाय, सुई से लेके एसी तक। अरे गर्मी के अइसन नहीं कि एसी दे हे, कूलर, पंखा, सब्बो दे हे। पूरा घर ला ओकर बाबूजी ह भर दे हे दहेज से। ये डोकरी मुही सुनात हे, मैं इतना दान दहेज नहीं लेके आए हँव, एकरे सेती मोला सुनात हे। जानथस माँ जी, का हमर मायके में भी इतना पैसा रहिस, हमर बाबा दादा के समय में इतना पैसा रहिस, इतना पैसा रहिस, सात पीढ़ी बइठ के खातिस ते कम नहीं पड़तिस। ओ, सात पीढ़ी खा सके इतना पैसा रहिस तोला? इतना पैसा रहिस हे, त कहाँ गिस वो सब पैसा? मोरे किस्मत खराब रहिस हे, जो मैं आठवीं पीढ़ी में पैदा हो गे। अरे निपोर, देख ले का बढ़ाई चढ़ाई, निपोर आठवीं पीढ़ी में पैदा हो गे। और जब मैं आठवीं पीढ़ी में पैदा होय, तब तक सब पैसा खतम हो गे रहिस हे। अरे बड़ा दुख के बात हे, नहीं? एकरे कारण मोर बाबूजी मन ह उतना दान दहेज नहीं दे पाइस, नहीं तो फिर देखतिस घर का भर के पूरा मोहल्ला ल भर देतिस। ओ, सही कहथस, पूरा मोहल्ला ल भर देतिस, हव ना? हाँ, ये तो फेंके मोरो दादी निकलिस। ये का सुनाहूँ, इहू सुना दिस। अरे मोर बात सुन, जल्दबाजी में कोनो फैसला मत करबे, एकदम सोच समझ के शादी करबे। अच्छा, बड़ा नसीहत दिलात हे। सुने हस ना कहिथे, जो भी जल्दबाजी में शादी करथे वो हमेशा पछताथे। बैगन। कहाथे, जल्दबाजी में शादी मत करबे। अच्छा, त बहू, जे मन सोच समझ के करथे, तिही मन का उखाड़ लेथे? अरे माँ। हाँ, काय बहू? तोला पता हे, तोर बेटा मोर से डरथे। अरे, त एमे नया का हे? ये बात ला त मैं बचपन से ओकर जानत हँव। बैगन। हैं? अरे, बचपन से कइसे पता हे तोला? मोर शादी तो अभी अभी होय। अरे, तोर शादी आज होय हे, फेर मैं बचपन से जानत हँव कि चुड़ैल मन से डरथे। मम्मी। का रे? धनतेरस आ रहा हे। हाँ तो? तो सोने का कुछ लेना है सामान? हाँ बेटा, ले देता रे, बड़ी दिन हो गया रे। हाँ तो ठीक है, ले लेना, तकिया ले लेना, चद्दर ले लेना। तोरा तो हम। ए, बहू, हव, काय माँ जी? ए ले धर, ले जा बाटन ला, भर के रख देबे। हव, दे बाटन। अउ सुन तो, जब सुबह ते मोर सब्जी काटे बर केहे रहे, अउ मैं तोर सब्जी काट के दे रहे हूँ, त सब्जी में आलू के साथ साथ गोभी तक ला काटे रहे हूँ। हव, देत रहे हूँ आलू गोभी। फिर जब अभी खाना खात रहे हूँ, अउ खात रहे हूँ, एकरे सेती तोर कुछ केहों नहीं। जब खाना खात रहे हूँ, त सब्जी में आलू ह कहात हे सिर्फ मीच में ही हो। गोभी तो कोनो डहर दिखिस ही नहीं मोला। कइसे बनाए हस? का गोभी नहीं रिहिस का तोर में? सिर्फ आलू आलू रिहिस का? हाँ, तहूँ तो जब सब्जी काटे ल दे रहे हूँ तोला, त आलू ल तो बने काटे रहिस, अउ गोभी जानथस ना, जल्दी जल्दी छूट जाथे, त फिर गोभी ला अइसन छोट छोट काटे रहे, जइसे लगत हे तोला कोई पुलिस धरे वाली। त एकदम छोट छोट टुकड़ा करे रहे से, छोट छोट काटे रहे हूँ, त गल गे होही, त मैं का करंव? अउ छोट छोट काटे रहे हूँ, त वही हिसाब से डाले होतेस ना। अगर तोला लगिस हे कि गोभी ह छोटे हो गे, त वही हिसाब से सब्जी में डाले होतेस। पूरा गोभी ह गायब हो गे, पता ही नहीं चलत हे आलू गोभी के सब्जी हे। बाद में तो एक ही साथ डाल के बना देथों, अउ वइसने डाल के बनाए रहे, आलू च आलू दिखत हे खाली। डोकरी अपन गलती नहीं देती, यूं मोरेच गलती हे। आलू काटे रहिस तेक बड़ बड़, अउ गोभी काटे रहिस तेक बड़ बड़। हव ले, अगली बार ले ध्यान दूँ। मम्मी, खाना निकाल ना, भूख लगल है। हव, ले जा, हाथ मुंह धो, निकालत हूँ। अच्छा, रुक, रुक, रुक। का? राजा ह बतात रहिस हे, आटा चक्की वाला तोर कार मारिस रे। ओ मम्मी, कुछ पिसानी का थे। पिसाल गे रे? का पिसाल गे रे? आटा। तो कुत्ता, आटा भी कहीं पिसाए जाथे? गेहूं पिसाथे कि आटा पिसाथे? तोला तो मैं गोड़ लागत माँ जी। अरे खुश रह, खुश रह। बैगन। दोस्तों, आज मैं अपन दिल की एक बात कहना चाहत हूँ। आज मैं जो कुछ भी हूँ ना, अपन सास की वजह से हूँ। अगर ये मोर जिंदगी में नहीं होतिस, ये काय कहाथे, तो शायद आज मैं कुछ बन गई होती। अच्छा, रुक, रुक, मैं भी अपन एक ठो दिल की बात कहना चाहत हूँ तोर दोस्त मन से। सुनो, मोर बहू के दोस्त मन, मैं भी मोर जिंदगी में बहुत कुछ हासिल करना चाहत हूँ, और जो जो हासिल करना चाहा, वो सब के साथ ये मोर बहू दिस हे। मैं जहाँ जहाँ गई हूँ, जो जो करे हूँ, सब के पीछे मोर बहू दिस हे। कभी कभी ये सोचथों, जो मोला कामयाबी नहीं मिलिस, वो सबके पीछे कहीं यही तो पनौती नहीं रही। No, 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 no.